बिस्काः नखःया बारे। आः बिस्काः नखः महत्व अले झी थ्व 2-3-4 गते छु छु याइ, उगु बारे प्रश्न। आः बिस्काः जात्रायापट्टि सःले धायेगु खःसा, उखुन्हु पाहांचह्रेबलय्, पाहांचह्रेया चह्रे खुन्हु तुं झी यंसि धंकूगु दु। व यंसि हलिपताय् खानाः, 20 नागयापट्टि रूपय् चाहिँ नि हलिपताय् खानाः झी बिस्काः जात्रा धकाः अन थ्यंकयापट्टि वनाः झीसं चाहिँ नि आः थ्व 1 गते धाइ, मतलब थुं मसान्त खुन्हु, किंवदन्ती छु दु थ्व बिस्काः नखःयापट्टि? बिस्काः नखःयापट्टि किंवदन्ती धाइ, मतलब चाहिँ नि न्हापा बाजे बजाजुपिन्सं धयातःगु अनुसारं 20 नागयात चाहिँ नि परास्त याना छौ। अले व 20 नागया रूपय् चाहिँ नि व मरे धुंकाः वइपट्टि प्रतीकया रूपं चाहिँ नि झीथाय् यंसि अथवा लिंगेश्वरय् चाहिँ नि हलिपताय् खायाः वइत महोत्सव रूपं चाहिँ नि बिस्काः जात्रा धकाः चाहिँ नि। थ्व बिस्काः जात्रा सम्बन्धी, थ्व नखः सम्बन्धी छौ मेगु नं छौ छुं नं न्यने दु धाःसा, छम्ह एकदम राजा, व राजा व तन्त्र मन्त्र सःम्ह राजा, क्यू-च्वय् खँ ल्हाये सःम्ह राजा, अले व छन्हु वइ रानी व छौ हत्या यानाः व अथे नाग जुयाः अथे जुल धाइपट्टि खँ नं, व नं न्यने दु नि। व छु खः वास्तविक? व नाग जुयाः धाइ मतलब चाहिँ नि व सत्यवन्त राजा धाःगु। व क्यू-च्वय् बाखं, क्यू-च्वय्‌पट्टि खँ स्यूम्हपट्टि, जुन पशु पंक्षी यापिं नापंपट्टि खँ ल्हाये फुम्हपट्टि सत्यवन्त राजा खः। व चाहिँ नाग जूम्ह मखु कि थ्व राज्यय् तान्त्रिक विधि सःम्हपट्टि, आः जस्तो थन चाहिँ नि आचार्यं पुज्याइ। व हे तान्त्रिक सःम्हपट्टि आचार्यं पुज्याइपट्टि बखतय् व हरेक चिज जुइ सःम्हपट्टि, हरेक चिज जुइ फुम्हपट्टि। धुँ, भालु, चितुवानिसें काये, सिंहनिसें काये, दक्व जुइ फु जूलिं वइ श्रीमती तक नं चाहिँ तान्त्रिक सःम्हपट्टि जुयाच्वन। तर चाहिँ नि व श्रीमतीं हट यानाः व चाहिँ नि नाग जुइपट्टि अथे यानाः व नाग रूप कायेब्यु जि व नाग रूप स्वयेपट्टि साह्रै आपुल जुल धकाः चाहिँ नि कलाःम्हसिनं जिद्दीपन यानाः, ए जुइ, छं चाहिँ नि अथे नाग स्वये फइ मखु जितः। छं चाहिँ नि हानं व अथे जुइ मखु, छ ग्याये ग्याये धकाः धाःबलय् मखु, जिं स्वये फइ, छुं हे जुइ मखु धकाः हद्दीपन यायां यायां मज्या। अले व न्यागः जाकि तान्त्रिक यानाः व जाकि चाहिँ नि वइत कलाःम्हसित बियातल। अले व चाहिँ नि तान्त्रिक यायां यायां चाहिँ नि व नाग भयंकर रूप क्यंबलय् कलाःम्ह अथें ग्यानाः थःके ल्हातय् च्वंपट्टि जाकि वं चाहिँ नि थः म्हुतुइ लाःगुलिं चाहिँ नि निम्हं चाहिँ नि नाग नागिन जुयाः चाहिँ नि वंगु धाइपट्टि चाहिँ नि परापूर्व कालंनिसें बुरात्वसें वया खँ कनातइ दु। अले जब निम्हं वन, वइत न स्वर्गय् तइ व नागयात, न पातालय् तइ व नागयात, न चाहिँ नि झीउपट्टि मर्त्य मण्डलय् तइ, दक्वसिनं लखत याइ जुल। राजाया दरबारय् जक वनी। अले राजां ख्यानख्याना, राजां स्यूसा व थ्व फलंपट्टि, थ्व जुइ फुम्हपट्टि, थ्व हे जुइमाः धकाः चाहिँ नि धाइगु जुइ। तर चाहिँ नि पालेतय्सं न्हिं न्हिं दायाछ्वल, न्हिं न्हिं दायाछ्वल, न्हिं न्हिं दायाछ्वल। अले इमि निम्हसिपट्टि बिचय् अले चाहिँ नि जंगलय् वनाः झुने जुयाः मरु धाःपट्टि चाहिँ नि खँ कनातःगु दु। अले वया सम्झना हे नं वया हे सम्झना खँय् चाहिँ नि राजां चाहिँ नि अब माःबलय् माय्‌के छ्वःबलय् आचार्य नं मरु, आचार्यनी नं मरु। अले चाहिँ नि माय्‌के छ्वःबलय् झीउपट्टि सल्लाहयापट्टि सिमाय् झुने जुयाः सिनाच्वंगुपट्टि खंकाः वइत हे चाहिँ नि हलिपतायापट्टि प्रतीक यानाः अले वर्षय् छकः छकः इमिपट्टि लुमन्तिं सदां बिस्काः जात्रा धकाः लिंगेश्वरय् खायाः बिस्काः जात्रा धकाः मनय् यानातःगु धाइपट्टि किंवदन्ती झीसं न्यना वयाच्वनागु। थ्व जुल झीगु थ्व टोखाय्‌पट्टि हनीपट्टि थ्व बिस्काः नखःया बारे नं भचा नं। टोखाय् हनीपट्टि झीउपट्टि बिस्काः नखः गनंनिसें पाहांचह्रेनिसें हना वःवं आः झीसं चाहिँ नि 4 गते तक हनेमाः। अले आः व बिस्काः नखः चाहिँ नि आः थुं मसान्त, चैत मसान्तनिसें मेपिं थें तिथि इथि यतावता मरु, झीउपट्टि आः चैत दशैं बुरात्वया उखान थन चाहिँ महनी नखः नापं लासां दुःख सुख नापं लाइ मखु धाःगु, थपालि ठ्याक्कै चाहिँ नि महनी नं नखः नं नापं लात। व एकदम चाहिँ नि बुरात्वया उखान आः चाहिँ मिले जू वल। नत्र धाःसा झीउपट्टि थ्व चैत दशैं 1 महिना न्ह्यः नं जुइ फु, घोडे जात्रा दु नि, सँगसँगै घोडे जात्रा सिधय्‌काः 15 दिन अगाडि नं झीउ जात्रा सय्‌काः 15 दिन अगाडि नं जुइ फु, 1 महिना अगाडि नं जुइ फु। अय्‌जू लागि आः झीउपट्टि बिस्काः जात्रा धाःपट्टि थुं मसान्त, चैत मसान्तनिसें 1 गते न्ह्याबलें नं हर दिन हर पल झीउपट्टि जात्रा तिथि वनावनी मखु कि वैशाख 1 गते जुइ। विक्रम सम्वतय्। विक्रम सम्वतय्‌पट्टि वैशाख 1 गते झी सपन तीर्थय् मेला जुइ। हन्चः चाहिँ नि मसान्त खुन्हु चाहिँ झीउ सपन द्यः व चण्डेश्वरी द्यः। तीर्थ भरे याइम्हपट्टि सपन तीर्थ, सारा पुजा फइम्हपट्टि चण्डेश्वरी भगवती। सरकारी पुजादेखि कयाः फुक्क पुजा फइम्हपट्टि चण्डेश्वरी भगवती, अले तीर्थ भरे याइम्हपट्टि सपन तीर्थ, अले हन्चः निम्ह द्यःयात नं चाहिँ नि मुस्या प्वाः च्यानाः ल्हावा लस्कर बाजा गाजाका साथ, अले थन चाहिँ नि टोखइम्हपट्टि मूल नाइकेयात बहाल यानाः, अले व द्यः निखःयात नं चाहिँ नि गाउँ परिक्रमा यानाः गमय् यंकीपट्टि भचा बहनी दु। अले कन्हय् सपन तीर्थ दिनभरि मेला जुल। अले व हे द्यः निम्हं चाहिँ नि बहनिसिया 6:30 बजे ति गमं चाहिँ नि टोखाय् वइ। टोखाय् बिज्यानाः चाहिँ नि गाउँ परिक्रमा जुइ। अले सपन तीर्थ चाहिँ नि यलाक लाछि, अले हानं चण्डेश्वरी चाहिँ नि थन थलाक लाछि। उखुन्हु गुण पाहांचह्रेबलय् चाहिँ नि वँतिबुलि अजिमा संकटा माई अन विराजमान जुल। अन हे चाहिँ नि चण्डेश्वरी भगवती नं अन हे विराजमान जुइ। अले बहनी मतमित बी भजन कीर्तन सुरु जुइ। अले चाहिँ नि 2 गते सुथ न्हापां चण्डेश्वरी व सपन तीर्थ सुथया 6 बजे, 6:30 बजे ति सुथ थनाः सपन्तिनिसें चाहिँ नि बस लायाः चण्डेश्वरीपट्टि लासिचाय् ठेक्क वयाः अले अनं सपन द्यः न्ह्यःने तयाः चण्डेश्वरी ल्यूने च्वनाः अले सपन विनायकयात न्ह्यःने तयाः चण्डेश्वरी ल्यूने तयाः बाजा गाजाका साथ बस लायाः गाउँ परिक्रमा याइ। उखें चाहिँ नि झीगु भुतखेलं चाहिँ नि पीगं द्यः मसानकाली चाहिँ नि अन चाहिँ नि क्वय् इन्द्राणी दाबा खलः, पीगं द्यः दाबा खलःतय्सं चाहिँ नि बाजा गाजाका साथ लाव लस्कर थः थीथी युवा पुचःत, महिलात, ताय्‌माय् खलःनिसें कयाः दक्व वलि वलि वसः पुनाः, थीथी वसः पुनाः रमझम यानाः चाहिँ नि गुलिस्यां मत बियाः, गुलिस्यां चाहिँ नि ताय् ह्वलाः, गुलिस्यां चाहिँ नि तुफि लुयाः, थनं चाहिँ नि चण्डेश्वरी र सपन तीर्थयात नं अथे यानाः चाहिँ नि यंकी, अन नं चाहिँ नि अथे मसानकालीत अथे यानाः हइ। द्यः थन न्ह्यः पहिले मराजा नकी। मराजा नकी ला आः व म्हिगःयापट्टि विधि, 1 गते चाहिँ नि अन होम याइ। 12-1 बजे ति चाहिँ नि भूमि जाक्व, आचार्ययापट्टि तान्त्रिक अनुसारं चाहिँ नि भूमि जाक्व अन होम याइ। चखुं, बखुं, सर्पनिसें कयाः, विषनिसें कयाः धाले दक्व हे बध याइ। अले चाहिँ नि दुगुइ छ्यं तक हे अन दुइ धाःगु दुइ, झीगुपट्टि किंवदन्ती अथे दु। अले अनं चाहिँ नि मसानकाली 2 गते दना वइ। अले चाहिँ नि न्हिनय् 11 बजे, 11:30 बजे तकं झी थन थलाक धाःथाय् टोलय् लस्कर लाइन द्यः दिके धुंकाः अले चाहिँ नि सिन्दुर जात्रा, देवी गणेश कुमारी आगमन समेत सिन्दुर जात्राया लागि चाहिँ नि तलेजुं चाहिँ नि पुजा वना, जीवित गणेश कुमारी आगमन याना, अले तलेजुं चाहिँ नि पुजा वना, चण्डेश्वरी भगवतीत पुजा याना, दक्व द्यःयात पुजा याये सिधय्काः, अले जीवित गणेश कुमारीत न्ह्यःने यंकाः, अले सिन्दुर जात्रा भैला द्यःया न्ह्यःने यंकाः सिन्दुर जात्रा सिधइ। अले अनं चाहिँ नि सिन्दुर जात्रा सिधय्काः बिस्तारं चाहिँ नि लिंगेश्वर परिक्रमा यानाः गाउँ परिक्रमा याः। अले बहनी झन्डै झन्डै 6 बजे ताः इलय् 6:30 लिबास, 6:30, 7 तक नं जुइफु। उबलय् इलय् चाहिँ नि च्वय् लाछि, तप लाछि, लाइन चण्डेश्वरी, महादेव, सरस्वती, पीगं द्यः, सपना तीर्थ, गणेश, कोठु गणेश यानाः चाहिँ नि न्हय्‌खः द्यः लाइन दिके धुंकाः अले अन विस्तृत मत बीपिं, छुकुन च्याकीपिं, अले चाहिँ नि अन हरेक भजन कीर्तन याइपिं वइ। अले चाहिँ नि व याये न्ह्यः झी इन्द्रायणी दाबा खलःतय्‌सं चाहिँ नि या प्याखं हुइकेगु धाइपट्टि छगू दु। नाग प्याखं, या प्याखं, मयूर प्याखं, आः चाहिँ नि ख्या प्याखं, छु दु व चाहिँ नि प्रस्तुति यायेत। थ्व या प्याखं धाःगु थ्व झीगु टोखायापट्टि मौलिक प्याखं धाइ नि, मतलब थ्व गन मिखाय् गण्डमूर धाइपट्टि नं खँ, थ्व न्यने दु, थ्व खः ला कि मखु वास्तवय्? आः थ्व या प्याखं धाःगुपट्टि झीगुपट्टि इन्द्र जात्रायापट्टि द्वादशी खुन्हु झीसं चाहिँ थ्वयात पिकाइ धाइ का। व या प्याखं पिहां वल कि झीगुपट्टि मेगु मेगु अथे दबू प्याखं, अले मेगु धिमाय्, व बाँसुरी, व चाहिँ नि भजन अथवा न्ह्यागु स्यंसां ज्यू, इपिं पिहां वये धुनसार कि नाटक साटक यताउता हरेक चिज स्यंसां ज्यू धकाः धाइ। थ्व जुल 2 गते, 3 गते। अले 3 गते नं चाहिँ नि सुथय् लाछिं झीगुपट्टि तप लाछिं चाहिँ नि सुथय् 3 बजे, सुथय् चाहिँ नि झन्डै झन्डै 6:30 बजे द्यः फुक्क सिन्दुर जात्रा याना। अन च्वंपिं युवातय्‌सं सिन्दुर जात्रा याना चच्छि चाचुनिपिं, गुलि नं चाहिँ नि चाचुनिपिं भजन कीर्तन याइपिं चच्छि चुनी। अले सुथय् व द्यः मदंकं व भजन कीर्तन याइपिं दनावनी मखु। जब द्यः थनी, अले भजन कीर्तन याइपिं नं फुक्क दनी, थःथः द्यःखय् द्यःखय् च्वनाः गन गन भजन यानाच्वंगु खः। अले अनं चाहिँ नि हानं सुथय् छकः नं गाउँ परिक्रमा यानाः द्यःयात हानं चाहिँ नि हासल टोलय् चाहिँ नि यंकाः द्यः फुक्क 12-1 बजे ति अन दिके यंकी। अन दिके यंकी सिधल कि हानं चाहिँ नि सरकारी पुजा जुन शेड्युल दु, जात्रायापट्टि शेड्युल 3 बजे, 3:30 बजे, 3 बजे, 3:30 बजे, अले जीवित गणेश कुमारी आगमन याकाः, अले चाहिँ अन हानं 3:30 बजे ति द्यः थनाः, अले महाद्यः, संसद्यः जक चाःहिउ नि मखु, कुमारीत नं चाहिँ चाःहिउनी मखु। जीवित गणेश कुमारीत चाहिँ नि गणेश लाछि, क्वहनि लाछि चाहिँ नि अन गणेश फलय् विराजमान याकाः, अले सरस्वती व महादेवयात चाहिँ नि अन लाछि, क्वहनि लाछि चाहिँ नि विराजमान याकाः, अले अन चाहिँ नि न्याखः द्यः खः, चण्डेश्वरी, गणेश, क्वथु गणेश, सपनतीर्थ, पिगंद्यः, इपिं न्याखः चाहिँ नि उक्त झीउपट्टि जब थन दक्वस्याइपट्टि पुजा फये धुंकाः व पुजा फःवइपट्टित न्वचा वनेगु धायेथें चाहिँ नि, जस्तो पुखुली म्वालु वनेगु धायेथें चाहिँ नि, अन म्वालुया भूतखेल चाहिँ नि, जुन भूतत संग्राम याःथाय् इपिं म्हिता वइ, इमिसं रजा याना वइ, अले उलि यानाः हानं पुखुली दुनाः अन छकः एकदम व सरस्वती चौर व भूतखेल चौर धाःगुपट्टि इमिपट्टि रजाइँ, इमिपट्टि चाहिँ नि छौ म्हितेगुपट्टि थलो, इपिं चाहिँ नि मतलब इमिपट्टि एरिया जूनि, इपिं चाहिँ नि अन छकः चाहिँ नि झनै झनै आधि घण्टानिसें 1 घण्टा तक क्वय्‌गने द्यः नं व पिगं द्यः नं मेपिं द्यःतय्‌त छकः चाहिँ नि म्हितेगु लागि अन चाहिँ नि छकः थाकाय्‌की, रोमान्टिक याइ। अले थ्व अले 3 गते गुलि पुखुली द्यः थुने धइगु नि। मेपिसं गुलि झीसं न्यनाच्वनागु कि अन व तिसा मालेगु, द्यःयापट्टि तिसा मालेगु जात्रा नं धायेगु नं यानातःगु दु, थ्व छु खः? आः वास्तविक टोखाय् चाहिँ नि तिसा मालेगु धाइपट्टि जिं मताः, न्हापा गुरुतय्‌सं धाइ। अन चाहिँ नि चोखय् यानाः वः। इमिसं चाहिँ नि चोखय् यानाः वः धाइपट्टि धायेथें चाहिँ नि धयाच्वंगु दु। आःतक नं तिसा मालेगु धकाः धाइपट्टि जिं चाहिँ मताः। व अले पुखुली सिधये धुंकाः द्यः पुखुली सिधये धुंकाः अले जुन क्वथु गणेश दु नि, वय्‌कःयापट्टि जात्रा धाःपट्टि वय्‌कःयापट्टि नेतृत्वं चाहिँ नि अगाडि मूल गेटंनिसें न्ह्यःने बढे जुइ। न्ह्यःने बढे जुइसारकि छौ राउन्ड चाःहिला, अले हानं क्वहनि लाछि चाहिँ नि 6 बजेनिसें 6:30 ताइपट्टि इलय्, अले छख्यंनिसें क्वथु गणेशंनिसें चाहिँ नि एवं रितं अन चाहिँ नि द्यः दिकी। अले अन चाहिँ नि द्यः दिकसारकि हानं थःने तप लाछि थ्यं, क्वहनि लाछि नं चाहिँ नि इन्द्रायणी दाबुखलःतय्‌सं चाहिँ नि अन याप्याखं हुइकेगुपट्टि सुरु याइ। थःने लाछि गथे खः, अन व हे टाइमय् याप्याखं हुइके सुरु याइ। व याप्याखं हुइगुपट्टि सुरु सिधय्‌काः समाप्त जुइधुंकाः अले भजन कीर्तन याइपिं जुन जुन भजन खलःत खः, चण्डेश्वरी दाबुखलः, सरस्वती धिमाय् खलःनिसें कयाः दक्व अन चाचुन्त इन्द्रायणी दाबुखलः, पिगंद्यः दाबुखलः, अले ज्वरभीमसेन दाबुखलः, सपनतीर्थ दाबुखलः फुक्क वयाः अन चाहिँ नि चान्हय् जागा च्वनाः कन्हय् खुन्हु सुथ हानं तप लाछि, थःने लाछि थें, कन्हय् खुन्हु सुथ क्वहनि लाछि नं अथे 6:30, 6 बजे, 6:30 बजेपट्टि इलय् अन चाहिँ नि हानं द्यः थनाः अले पिगंद्यः व क्वय्‌गने द्यः फस छौ राउन्ड चाःहिकाः चाहिँ नि गाउँ परिक्रमा यानाः बाली भ्वंवनेगु दु वय्‌कःपिनिपट्टि प्रथा। अले मेगु द्यः खः चाहिँ नि छौ राउन्ड चाःहिकाः गन गन विराजमान यायेमाःगु खः, गन गन बिज्याकेगु खः, अन अन चाहिँ नि गन टोल टोल नं पुजा याइ, टोल टोलय् नं पुजा याकाः अले गःछेँ टोलय् लस्कर हानं चाहिँ नि सातै खः गःछेँ दिकी। अले गःछेँ नं चाहिँ नि 4 गते झीसं अन चाहिँ नि 3 बजेनिसें 3:30 बजे ति अवधि, अले अन जुन कुमारी आगमन यानाः सरकारी पुजा यंकाः पुजा यानाः अले सिधल कि अन चाहिँ नि दक्व हे द्यःयात बस लायाः, बस लाये खलः नं दु झीथाय्। बस लायाः चाहिँ नि गाउँ परिक्रमा यानाः थःथःगु थासय् चाहिँ नि जीवित गणेश कुमारीनिसें थःथःगु द्यःछेँ यंकी। अले लास्ट वयाः चाहिँ नि पिगंद्यः व क्वथु गणेशं चाहिँ नि 1 गतेनिसें जात्रा सुरु जुइ, 2, 3, 4 तक इमिसं चाहिँ नि 4 गते जक तनि यंसि लिंगेश्वरय् चाहिँ नि परिक्रमा याइ। जुन 2 गते चाहिँ नि भैलं नं यंसि परिक्रमा याइ, तीन तीन, स्वौ स्वौ चक्कर लगे यानाः नारायणद्यः व यंसि चाःहिलाः वय्‌कःपिन्त पाँचकन्या जुन न्याप्वाया ल्वहं धकाः धाइ झी टोखाय्, व न्याप्वाया ल्वहंतय् पाँचकन्या साक्षी तयाः अनं चाहिँ नि सिबाजं थायाः नायखिंपट्टि सिबाजं थायाः अनंनिसें चाहिँ नि भैलं दुकाइ, अन भैलं द्यःयापट्टि जात्रा सिधल 2 गते। अले चाहिँ नि मेगु न्हय्‌खः द्यःयापट्टि 4 गते बहनी सिधइ। अले क्वथु गणेश व पिगंद्यः नं चाहिँ नि यंसि नं ग्वःचा फस 12 चा, मखुसा स्वचा स्वचा, नारायणद्यः नं स्वचा स्वचा चाःहिलाः वय्‌कःपिन्त चाहिँ नि अन न्याप्वाया ल्वहं धाःथाय्, अन पाँचकन्या धाइ, न्याप्वाया ल्वहं धाःपट्टि पाँचकन्या धाइ। अन चाहिँ नि सिबाजं थनातनि तिप्वाः च्याकाः वय्‌कःपिन्त चाहिँ नि थःथःगु थासय् दुकाये यंकी। थुकथं चाहिँ नि झीउपट्टि जात्रा क्वचाइ। अले तनि कन्हय् खुन्हु सुन्थां 6:30 बजे ता इलय् अले झीउपट्टि यंछी लिंगेश्वर क्वथाय्‌पट्टि लिंगेश्वर खलः त्वइसें दक्वसित जनमानस च्वय्‌काः लिंगेश्वर क्वथाय् सिधल, झीउपट्टि जात्रा सिधल। अले मेउ चाहिँ नि झी खलः, पुचः, संघ संस्था दक्व चाहिँ नि गुलिं इन्द्रा, अन भुतिखेल पिगंदेथाय्, गुलिं चाहिँ नि चण्डेश्वरी, गुलिं चाहिँ नि बरजोगिनी, यक्व यानाः चाहिँ नि, यक्व यानाः बरजोगिनी, क्षमा पुजा धकाः दक्व द्यः जात्रा सिधल। अले चाहिँ नि का थ्व क्षमा पुजा धकाः चाहिँ नि बरजोगिनी वना, गुइँ वना, पुजा सिधय्‌काः भ्वय् नया, समय नया, गुलिस्यां भ्वय् अन हे सिधय्‌का वइपिं दु, गुलिस्यां चाहिँ नि समय जक नया वइपिं दु। अले अनंनिसें चाहिँ नि झीउपट्टि जात्रा सिधःउपट्टि घोषणा याना, अले अनंनिसें चाहिँ नि जुन दुःखयापट्टि म्ये, अनंनिसें चाहिँ नि झी तान्वः महसुस जुइ, हरेक जुइ। अले अन मतलब उखे वंसां सिमाया जंगलय्, थुखे वंसां सिमाया जंगलय्, जि पापी गन वनी धकाः चाहिँ नि, जि पापी तये मते यंकी नु धकाः चाहिँ नि अनंनिसें म्ये सुरु याना टोखाय् थ्यंक वये गुन्जयमान जुया दक्वसिया लहर याना वइ। थ्व झी थ्व बिस्कं जात्रा खुन्हु टोखाय् व जात्राबलय् हालीपट्टि म्ये बुल छु मचा जन हा। जात्राबलय् ला? म्ये हाली छु का? विभिन्न म्ये विभिन्न देकातःगु झीउपट्टि फर्स्ट चाहिँ नि यंसी गाले यंसी धनका च्वापु गाले मल ल्हुयेका अन वना चण्डेश्वरी दर्शन या। जस्तो चाहिँ नि न्हापा बुरातय्‌सं धाइ, कन्हय् 1 गते, कंस 1 गते तक हे, वैशाख 1 गते तक च्वापु वये धकाः चाहिँ धाइ। अजू लागि च्वापु गाय् धाःपट्टि झीउपट्टि चाहिँ नि सपन तीर्थयापट्टि बुंगाय् खः, सपन तीर्थयापट्टि दह खः। अले च्वापु गाले म्वाः ल्हुया अन वना चण्डेश्वरी दर्शन या धकाः चाहिँ म्वाः व झीउपट्टि आख्यान दु। यंसी गाले यंसी धनका, च्वापु गाले मल ल्हुयेका, अन वना चण्डेश्वरी दर्शन याये दैव। हरे राम सपन तीर्थ नाम हँ, अथवा जि गन वने हँ, गन वने गन च्वने, वने थासं मखन जिं, जि थीन्यम्ह अभागिनी मदु दैव। हरे राम दैव नारायण धकाः हरेक चिज चाहिँ नि म्ये च्वयातःगु दु, मेपिन्सं नं च्वयातःगु दु, झीसं नं चाहिँ नि अथे हाली। जस्तो गुलिस्यां चाहिँ नि टोखायागु नखः सुरु जुल, व्यापक थव थीथी पाहां धाजुल धकाः चाहिँ नि छपु निपु नं म्ये च्वयातःगु दु। व हे हिसाबं नखःयापट्टि लय् नं हाली खः। यक्व यानाः चाहिँ नि दुःखयापट्टि भावयात सुखय् यंकाः धाले यानाः थथिं ज्यागु रहस्य गुबलसं दइ मखु धकाः थ्व तरिकां चाहिँ नि म्ये हाली। झी गुलि नं थ्व जात्रा मात्रा धाःपट्टि नयेखंम्हसिं नं जात्रा, मखंम्हसिं नं जात्रा, जुन दुम्हसिं नं जात्रा, मरुम्हसिं नं जात्रा, अजू लागि हरेक चाहिँ नि भाव, हरेक चाहिँ नि मनयापट्टि दुःख प्वंकेगु थ्व हे जात्रां खः धकाः चाहिँ नि नखःयापट्टि म्ये हाली। नखः वल थुनि कनसं छेँय् गेरा छगः मरुनि धकाः थुथु तरिकां चाहिँ नखःयात धाले याना हाली। जानकारी लागि यक्व यक्व सुभाय्। सुभाय् बाबु।